अरे मुखिया ही तो की सरपंचा के 5 घंटा इंतजार करे जैसे तू मुखिया न विधायक बन गई है बिहार के। अरे पड़ता पूरा 20 लाख रुपया खर्चा कर गेल इलेक्शन में तब जीतलिए है। अरे मुखिया बनना इतना आसान काम नहीं है, समझनी। अगला इलेक्शन आवे में देर नहीं है मुखिया जी। फिर सरपंच साहब के 10 कट्ठा जीतो ये मुखिया जी। भाई साहब तोहर परिचय? हम मुखिया के चमचा हैं और तू? हम सरपंच साहब के ही। और सरपंच मोछूलाल आज के नौरी मुखिया के याद कैसे आ गलो हो? सरपंच साहब का वृद्धा पेंशन पास करवाना है। काहे बोल रहे सरपंचा बोलते? आखिर मुखिया के पावर समझ में आइलो आगे नहीं वृद्धा पेंशन लेवल हमरा तर इलेक्शनमा में तो बड़ी भांज रहनी है मोछूलाल। अरे बोलो सरपंच साहब वृद्धा पेंशन चाहिए। अरे काम हो जी तो 1000 रुपया घूस लगतो। अच्छा छोड़ो तोहरा लिए 800 में कर देबे की मुखिया जी? मोछूलाल आधार कार्ड लेनी। अरे 4 दिन में तो वृद्धा पेंशन पास करा दो। अरे पंचायतिया में तो तू जानिए रहनी है वृद्धा पेंशन के रेट चल रहा है 1000, लेकिन तुहू की याद करनी तोरा के नौरी मुखिया बूढ़ा पेंशन फ्री में दलवाई तो। हम वृद्धा पेंशन बनावे ला नहीं अइलिए। तब काहे अइनी? चाय पानी पियला? देख ले भाई हमरा ही चिन्नी नहीं हो, फंड का पैसा खत्म हो गया। हमरा एक बात बताओ पूरा पंचायतिया में तू 5500 रुपया काहे बटबई नहीं जुआ खेले ले? अरे मोछूलाल दिवाली है एक दिन खेलिए लते तो की होते? तू पंचायतिया में जुआ खेले नहीं? अरे पिछला बार से 55,000 रुपया हमहू जमा के लिए हाल जे हमरा सरकार 5,000 के महीना दे है और 50,000 के जुआ खेल लिया। अरे साला 1 लाख रुपया हार गेलिए हमहू रे। ओकर बाद सरपंच साहब के जनिया 5 लाख दलखिन की सरपंच साहब? 5 लाख? अरे 5 लाख ने 5 लाख दल को हाल वो चुतड़िया पर मार मार के फुला दल को हल रोटिया नहीं है। सरपंच साहब के चुत्तर चबूतर बन गए हल कि सरपंच साहब, इसीलिए अबरी दीपावली में जुआ नहीं होगा। पगला गेल हो सरपंच साहब, अबरी अगर जुआ नहीं होते तो हमर 50,000 रुपया वापस कैसे अइते? अरे पिछला बार हमहू 50,000 रुपया हार गेलिए, अबरी जुआ होते तो ओकरा में वसूल लेबै ने। वो साला फंड के पैसा हले। देख रहलो सरपंच साहब जनता के पैसा कैसे लुटाबो हकिन मुखिया जी। देख मुखिया तू कल है पंचायतिया में घंटी पिटवा और पिटवा के बढ़ैला के बोलल बोली पंचायतिया में कोई चूहा नहीं खेलता। और सुन ले ढेर बड़का बड़का के बम पड़ाका नहीं फोड़ में पंचायतिया में। अरे पूरा प्रदूषण फैलता है। एकर बाप के दम है कि पड़ाका फोड़े से मना कर देते। अरे साला मुखिया के चमचा बीच में नहीं बोलेगा। सही बोले एकदम। खाली मुखिया सरपंच बोलेगा, बीच में कोई नहीं बोलेगा। अरे हमर बतिया तो नहीं बोला। अरे पहले हमर पूरा बात सुन। जुआ तो ठीक हो कि पंचायतिया में मना कर दे, लेकिन पड़ाका फोड़े से केकरो बाप नहीं मना कर सकले। तू सरपंच है और जीवन भर सरपंच राज में। अरे एकरा में बहुत बड़ा गेम है, समझनी मोछूलाल। कैसे? देख मोछूलाल पूरा पंचायतिया तो बहन टिट्टा पहलिए से जुआरी हो, तू तो देखिए रहनी। और जब बचल खुचल है ओकरा दिवाली में पैसा दे के हारी कर देना है। अरे पूरा कामा जब जुआरी बन जीतो तो वो सोचते कि मुखिया ओकरा लिए बहुत बड़ा काम गेल के है पंचायतिया में। और देखनी अगला इलेक्शन में भी मुखिया जी जीतते। और जुआ के लत लग जीते ओकर बारे में नहीं सोचो ही। हारला के बाद मौगी मार हो जाए अलगे। देख कंडानो तू वो सरपंचा मिलके कुछ भी कर ले, मगर घसौटी पंचायत में इस बार खुल के जुआ होता ओकर सपोर्ट हम कर रही है। अरे इलेक्शन जीते घरी हम सब जुआरी से वादा के लिए हल कि अबरी दीपावली में खुल के जुआ होता। अरे थाना से कचहरी तक हम देख लेबै। और पड़ाका ऊ तो केकरो बाप नहीं मना कर सकले है, धुआं धुआं हो जी तो पंचायतिया में। देख सरपंच मोछूलाल अरे साल भर पर दिवाली आवो हो, जी खोल के दिवाली मनाओ। मानो ये कि जुआ खेलना गलत बात है, लेकिन सुन अपन बचवा के साथ जाके दिवाली में भारत देश के बनल पड़ाका जरूर फोड़िया। और देख चाइनीज मत फोड़िया, समझनी।